जय हो जोहार संगवारी हो, और आप मन के स्वागत हे मोर मिनी व्लॉग म। तो आज वो दिन आ गे हे जेकर हमन बेसब्री से इंतजार करत हन, और मोर बहू के जो कि दर्द जो हे चालू हो गे, और हमन हॉस्पिटल जावत हन ओला लेके। त ओमा ला रेंगे ल कहिसे, तेकर सेती ओला एती ले रेंगात रहेन, काहे कि अभी ओतेक ज्यादा दर्द नहीं होए हे। और वैसे हमन ह तिफरा आए रहे हन एक ठो स्वास्थ्य केंद्र टाइप म, क्लिनिक टाइप हे, सॉरी। त ओखर बाद इहाँ बोल दिस कि अभी टाइम हे, त हमन सीधा गेन मरियम हॉस्पिटल, जो बहुत ही फेमस हे बिलासपुर के नॉर्मल डिलीवरी कराए बर। और जेन हमन मकसद से लेगे रहेन कि उहाँ नॉर्मल हो जाए, और वही दिन आइस हे। और जो कि फाइनली मोर नतनीन हे, तेन ह ए दुनिया म आ गे रात के 10 बज के 40 मिनट म। तो आपो मन ल बधाई हो और महू ल बधाई हो भाई, मैं दादी बन गे। और ये दे मोर बेटा बहुत खुश हे, काहे कि ओला बेटी चाहिए रहिस हे और वही चीज ओला मिल गे दुनिया म। तो बहुत ज्यादा खुश रहेन सबके सब, और खासकर तब जब ऑपरेशन बोलिस, लेकिन भगवान के दया से नॉर्मल हो गे। छोटी सी दीदी बन गई। अब ये दे मैं अपन नतनीन संग खेलत हूँ। मोर डुगू शुरू से बता दे रहिस, एकरो ल बता दे रहिस कि दीदी करके एकरो ल बोलत रहिस, छोटी बहन। बढ़िया जी, बढ़िया जी। एकर बिना घर सुन्ना रथे। रानी बेटी, रानी बेटी आ गे, मोर शिवानी आ गे, दुर्गा आ गे, परी लड्डू आ गे, डुग्गू आ गे। है ना बेटी, राखी बांधी। हाँ समधी, आप मन के कृपा से जी। छोना बेटी, कोने बेटी, कोने बेटी, ऐसे कर। देखा? हाँ बेटी। मुंह फारा देख ना। देख के ना, तो वीडियो बना के। अउ ये दे मोर नाती ह मरियम माता तीर हाथ जोड़ के धन्यवाद कहत हे, अउ एकरे साथ म जय जोहार संगवारी हो, अइसने मया दुलार बनाए रखा। धन्यवाद। छोटी बहन देने के लिए।